बिहनिया बेरा के राम राम संगवारी हो। तो मैं हो गए हूँ रेडी, अउ आज जैसे कि मैं बताया हूँ, आज हमार प्रोग्राम है रतनपुर के साइड। रतनपुर के साइड कोई सा गांव में है, रतनपुर से अउ आगे है। तो मैं हो गए हूँ प्रोग्राम में जाए बर रेडी। हमर अंजोर ग्रुप आज फिर से अपन प्रस्तुति दे बर हो गए रेडी। अउ अभी बिहनिया के 5:30 बजत हे संगवारी हो। तो आप मन आज के प्रोग्राम के वीडियो मैं आप मन ला ये ब्लॉग के माध्यम से दिखाहूँ। तो संगवारी हो, बने रहू ब्लॉग में कंटिन्यू अउ देखो पूरा ब्लॉग ला। तो चलो जल्दी चलथन, मोर हो गए पैकिंग, ये पैकिंग हो गए है मोर, अउ जल्दी से चलथन, लेट हो गए मैं थोड़ा, तो जल्दी चलथन संगवारी हो। बहुत दिन बाद आज मैं हा सुबह अतना जल्दी उठत हूँ। मोर लेट उठे के आदत है, आज प्रोग्राम है तेकर सेती जाए बर, अउ मैं अभी जात हूँ कोटा, अउ वहाँ से निकलबो हमन हा प्रोग्राम बर। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। ग्रुप के गाड़ी हो गए संगवारी हो रेडी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो welcome back to our YouTube channel। और जैसा कि आप देख सकते हैं, दिखाओ ना। ये कौन है? ये हमारे मोंटी चाचा है। कौन हो? हाँ? नींद लग रहा है यार, बहुत जोरों का नींद लग रहा है। आवाज को क्या हो गया? रात भर प्रोग्राम करे हूँ सर, और 2 घंटा गाड़ी कुदात झपात झपात बचे हूँ। कितने समय आए अभी आप? 2:30 बजे रात को निकला हूँ। ए ददा रे। तो देख सकत हो संगवारी हो, बिहनिया के बेरा हमन ह पहुंच गए अभी रतनपुर। अउ यहाँ बैठे हे महामाया मातेश्वरी मैया, अउ महामाया माता के मंदिर ये हे प्रवेश द्वार। अंदर तो जाए बर शायदे मिलही संगवारी हो, पूरा टीम के साथ हन, तो हमन ला जल्दी कार्यक्रम वाला स्थान में पहुंचना है। यहाँ से हमन ला अउ आगे जाना है 40 किलोमीटर दूर, तो हमन वहीं ओकरे बर निकलत हन। तो आत आत दर्शन करबो माता के। तो महामाया माता आप मन के हर मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। यहाँ से जाथे, देख सकत हो आप मन ह अंदर की ओर। संगवारी हो मिलो, ये हमर ग्रुप के जाने माने भूषण भैया। भूषण भैया जो कीबोर्ड वाला है, बहुत ही जबरदस्त कीबोर्ड बजाथे संगवारी हो, आप मन देख सके हो। अउ ये भाई, का नाम है भाई? मोर नाम रिमेश भैया। बांसुरी वाला भाई। ए भाई नवा है। आय, आय, क्या मनीष, ये मनीष भाई, हमर बेंजो मास्टर। अरे भाई, ढोलक वाला भाई। जय जोहार संगवारी हो। ढोलक वाला भाई मन। क्या पैड वाले भैया, कैसे जी? सब बने बने। ये है मोर भूषण भैया, पैड वाला, एकदम एकर पैड ला देखो तो अम्मा। कहीं पैड में तुम्ही मन ला नचा दी खड़ा करा के। अउ ये है दीपक भैया, हमर तबला वाला, प्यार से दीपू, तबला मास्टर। प्यार से दीपक ही बोलो। ये मिल सके संगवारी हो हमर सब म्यूजिशियन मन से। ये है म्यूजिशियन टीम पूरा। अउ एती बर है, आप मन ला दिखाहूँ, ये है डांसर टीम, ये है डांस वाले भाई मन पूरा, शिव, ये बंसी, ये मानक। अउ एती बर ले चलत हव, देखो संगवारी हो, ये एकर से मिलो, ये हमर संचालक भैया मोहंती भैया। अउ एती बर हे पूरा हमर हीरोइन मन। हाँ, ओमन के पैर सूजन हो गए। हाँ, दे सूजन हो गए, कहाँ थे बैठ, कहाँ थे, आज थक गए। ओए। ये मॉडल। एती हे जीतू भैया, हमर ग्रुप के सिंगर। यो। जय जोहार संगवारी हो। आज हमन रतनपुर आए हन हो, कार्यक्रम दे बर हो। तो अभी हमन ह पूरा डांस टीम अभी जात हन, हमन कहाँ जात हन? अभी तो रतनपुर में हन, एकर ले आगे कार्यक्रम दे बर जाबो नवागांव मिट्ठू। अभी कहाँ जात हन अभी? अभी नाश्ता करे बर। नवागांव मिट्ठू में है प्रोग्राम हमर मन के। अउ एकर से नहीं मिला संगवारी हो, ये जितेंद्री, हमर ग्रुप के सिंगर। क्या जितेंद्री, एकर से नहीं मिला हो, ए हमर बहिनी। तो संगवारी हो, अभी हमन ह रुके हन पवन स्वीट्स में नाश्ता करे बर, और नाश्ता करके डायरेक्ट निकलबो। नाश्ता आ गे हे, आप मन देख सकते हो का है, बटाटा बड़ा और बटाटा बड़ा और ये वाला बड़ा, देख सकते हो। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, मैं आपके कलाकार मित्र मनराज मोहंती। हमर कार्यक्रम अंजोर परिवार गरिमा स्वर्णा दिवाकर के भव्य प्रस्तुति आज रतनपुर में। और आप मन देख सकत हो, हमन पहुंच गए सुबह सुबह, बिहनिया के 9 बजे थे और एकदम गर्मा गर्म नाश्ता हमर तैयारी में है। त संगवारी हो, एक लइका से मैं भेंट करात हूँ, मुलाकात करात हूँ। हमर मंच के बड़ सुंदर परी बिटिया है, बहुत खूबसूरत नृत्यांगना है और आज सावन सोमवार के उपवास रखे हैं। पहट के 4 बजे से लेके अभी तक में तकरीबन 30 से 35 हाफ चाय डकार ले है, नाश्ता बिल्कुल नहीं खाया होगा। और बहुत बढ़िया लड़का है, एकदम दिल के बहुत प्यारा है। और पता नहीं शाम रात तक 25-30 हाफ और हो जाही और घर के पहुंचे तो 30-40, कुल मिला के 150। एकदम सही कहा थे, 200-250 कप मारबे करही, तब जाके ओकर उपवास पूरा होही। आशीर्वाद दो, एकर मनोकामना पूरा होए। और इसने 16 सावन सोमवार 250-300 चाय पी के करे हो। Thank you. और एक और भूखमर्रा, भुक्खड़, हदरहा और फक्त करिया बिरिया, बहुत फेमस कलाकार हमारे भाई। नाश्ता तो लाए, चटनी तो मंगाए। ये देखो संगवारी हो, बहुत स्मार्ट हमर सिंगर मन दोनों भाई, प्रियेश भैया और जीतू भैया। आलू गुंडा के मजा लेते हुए। हमन इंतजार करत रहे चना के, चटनी चना के, जो आए में भी से अब आगे, अब मस्त एकदम नाश्ता। पवन स्वीट्स में बैठे हैं हमन रतनपुर के। और ये जो वीडियो बनात हे ना, ये उपास है, लेकिन पक्का छूटने वाला तो एकर मुंह जरूर पानी आ गया। अन्नू, अन्नू। अलग टाइप के ड्रेस लगे। मैं नहीं दिखाता हूँ। ये दिखाता। ये वो मंच है संगवारी हो, जिहाँ आज हमर मन के प्रस्तुति होना है। तो लगभग लगभग कंप्लीट हो चुके हैं तैयारी, और हमू मन ह पहुँच के अपन तैयारी में लग गए हैं। तो तैयारी अब हमन करत हन, अपन तैयारी करे बर जात हन। तो दिखात हूँ आप मन ला, देखो यहाँ के व्यू, मस्त डेकोरेशन हुए है बैलून से, देख सकते हो आप मन। जगह है मिट्ठू नवागांव बेलगहना, रतनपुर के पास। तो संगवारी हो, हो गए हैं अब रेडी। कार्यक्रम थोड़ा ही देर में चालू होने वाला है। इंस्ट्रूमेंट बजना चालू हो गए हैं और हमन हो गए रेडी। और हमर खूबसूरती के राज हरे 27 नंबर पैकेट, अरे टीका, अरे बंद नहीं है पाउडर, आपके में मन गोरिया है भाई। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। देखो तैयार हो थी माना भी हो गए तैयार, बंसी भी हो गए तैयार। तो भाई सब जन हो गए रेडी अब। तो अब प्रोग्राम स्टार्ट होने वाला है। देखो संगवारी हो प्रोग्राम और वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, फाइनली मैं हो गया हूँ रेडी। और ये लुक में मैं ह कैसे लगत हूँ, आप मन कमेंट करके ज़रूर बताओ। तो हमर प्रोग्राम स्टार्ट। मोर सबो संगवारी मन घलो हो गे हे रेडी, अउ वहू मन बहुत मस्त लगत हे, बहुत बढ़िया तैयार हो हे तो। अउ हमर प्रोग्राम बस स्टार्ट होने ही वाला हे संगवारी हो। लेकिन आज के वीडियो बस अतके दूरिहा ले हे, काबर के वीडियो बहुत ज़्यादा लंबा होवत रहिस हे। अउ आज की वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर करके ज़रूर बताना। अउ प्रोग्राम वाला वीडियो देखना हे त कमेंट करके ज़रूर बताहू संगवारी हो। अउ चैनल ला जल्दी ले सब्सक्राइब कर लूहू। तो मिलथन एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।